सगो बि नाहे संघर बि नाहे छिना ही नातो छिनी न सघंदुसि। सगो बि नाहे संघर बि नाहे छिना ही नातो छिनी न सघंदुसि। शरीर तां खल लही न सघंदी बदन मंझां दिलि कढी न सघंदुसि। पकनि घणनि खे कुना न पवंदा बबर ख़बर थिए छबर न चरंदा। पकनि घणनि खे कुना न पवंदा बबर ख़बर थी छबर न चरंदा। कलम खपाए रक़म सहेड़ियां इहो सबक़ मां सिखी न सघंदुसि। करकर ज़मीन ते ॼमी न सघंदा टकर हवा में उॾी न सघंदा। कहार तुंहिंजे कलूर आॾो कुसी सघां थो झुकी न सघंदुसि। वरी वरी छो करीं थी पारत गयूर थञ ते यकीन रख तूं। तरार कंहिंजी सही सघां थो मयार तुंहिंजी सही न सघंदुसि। रक़ीब खे बि सही सघां थो लुछां थो पियो पर छिॼी न वञ तूं। ज़हर जो ॻोढ़ो ॻीही सघां थो मगर विछोड़ो सही न सघंदुसि। लज़ीज़ खाधा हसीन हूरूं ज़रीन माड़ियूं मगर खुदाया उते बि कंहिंजो ग़ुलाम बणिजी घड़ी बि हिकिड़ी रही न सघंदुसि। खिमण न कड़के ज़मीन न लरदी खिमण न कड़की ज़मीन न लरदी खुदा न रोके उन्हनि जी मर्ज़ी। जिते सितम थिए उते बुखारी झलण पलण में रही न सघंदुसि। सॻो बि नाहे संघर बि नाहे छिना ही नातो छिनी न सघंदुसि। शरीर तां खल लही न सघंदी बदन मंझां दिलि कढी न सघंदुसि।